त हेलो, नमस्ते, जय जोहार संगवारी हो, मैं अमित माथुर, स्वागत है मोर एक ठन फिर नया वीडियो में। कैसे हो तुमन, कैसे मोर यूट्यूब फैमिली? त संगवारी हो, आज जाथन हमन बिजली डैम। बिजली डैम में बहुत दिन के जाने वाला रहे हों, काबर आसपास नारायणपुर में बिजली डैम के नाम बहुत सुने हों। अभी हाबों मैं एक ठन स्कूल में हों, स्कूल में जो खैराभाट करके है, और यहाँ स्कूल में भी हमन पानी पिए बर रुके हन। यहाँ सुकून है यार, अपन साइड क्या है, हो हल्ला बहुत ज़्यादा है, यहाँ पोल्यूशन भी बहुत कम है। तो अपन चलते हैं बिजली डैम, जाके वहाँ के वीडियो शूट करते हैं और दिखाऊँ यहाँ पे बहुत बढ़िया बढ़िया चीज़। त संगवारी हो, हमन पहुंच गए हन बिजली डैम। अउ अभी हमन सीढ़िया चघत हन। गुरुजी के हालत खराब हो गए हे, काबर वो ज़्यादा सीढ़िया वगैरह नहीं चढ़े। पीछे में दू झन निब्बा निब्बी हाबे, समझ सकते हो। अरे गजब, ये डोंगा मन चलथे घलो। हमन अभी जाबो त घुमही, तेन जाबो, के रुपया लेथे? त ये हरे बिजली डैम, अउ इहाँ कुछ नहीं है। गजब बेइज्जती है। तोबा, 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 सारा मूड खराब कर दिया। डैम में सारे पानी है। तेन घुमाल का डोंगा में। कितना स्क्वायर में फैले होही कतका? हाँ, अउ पूरा पानी रहथे बरसात, पूरा टनाटन। ये बैठे के यहाँ पे दिया था, जाली लगे दिया था। ओ हो हो, ला ला ला, ओ हो हो, ला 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 ला, ओ हो हो, ला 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 ला, ओ हो हो। त संगवारी हो, मैं अभी हावों बिजली डैम में, अउ यहाँ डोंगा वगैरह सब तो हावे, लेकिन चलइया मतलब कोई परमिशन देवइया नहीं है, जेकर से हमन डोंगा ला चला सकन अउ बीच में जा सकन। लेकिन पीछे देख सकथो, बहुत ही सुंदर अउ बहुत ही जबरदस्त माहौल है। हो सकथे कि थोड़ा सा क्वालिटी थोड़ा डाउन आवत होही, काबर एती रिफ्लेक्शन मतलब रेशियो थोड़ा एक डाउन है अउ ब्राइटनेस भी थोड़ा सा कम है। अउ का बोलना चाहिए कि बहुत ही बढ़िया है यार, नारायणपुर में घूमने लायक यही एक दो जगह है जो बिजली डैम बहुत ही बढ़िया डैम है। नारायणपुर के नाम पे बहुत सारा वीडियो मिल जाएगा आप लोग यूट्यूब में, लेकिन अब मैं प्रॉपर यहीं के वीडियो डालूँ, यहाँ के आदिवासी मन कैसे रहते हैं, आदमी मन कैसे रहते हैं। यहाँ डोंगा में हम लेकिन हालात अब ये साइड का है। सुकून है यार, एक तो मतलब जंगल एरिया है, मतलब एक तो आप तो सुने हो the tiger boy Senur Ram Mandavi, तो गढ़ बंगाल में रहथे। गढ़ बंगाल में जाना होथे, कभी मैं अगर गढ़ बंगाल जाहूँ, ओकर घर में जाके आप मेंबर मन से बात करूँ, काबर चेनू राम मंडावी के ऊपर 1857 में मूवी बने रहिस, वो भी हॉलीवुड वाला मन बना रहिस 1857 में, the tiger boy या the jungle boy करके। तो यहाँ गढ़ बंगाल में एक महीना या एक साल तक शूटिंग करे रहिस हे, ओकर ऊपर पिक्चर बने रहिस हे। आप सर्च कर लो, चेनू राम मंडावी the jungle boy करके वीडियो आ जाही। अउ सब चीज़ ठीक है यार। अब यही साइड के वीडियो है, तब मया बनाए रहू अउ अपन भाई ला इसमें सपोर्ट करते रहू। तुम्हारा भाई नवा नवा वीडियो लात रही, सपोर्ट करो यार, बड़े बड़े आदमी सपोर्ट करते हो तो नीचे आदमी भी सपोर्ट करे करो। तब मिलता नया वीडियो में संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, अउ मया बनाए रखो। जो नया हो तो मन सब्सक्राइब करो, नहीं करे हो तो मन अब भी करो। पूरा लकड़ी उठाना है, एक प्लेट मोमोज खवाऊँ मैं तोला। जिम जाता तेकर कुछ तो दिखा। ए, बाहुबली चला। बहुत वजन है गुरुदेव। देख डरे वीडियो ला। हाँ, त का होगे? त लाइक मारे हस वीडियो देखे के बाद? हाँ। अउ चैनल ला सब्सक्राइब करे हस? हाँ। अउ बेल आइकन ला दबा हस सब्सक्राइब बटन में? ओला का दबाथे? नहीं जानो मैं तो। त तोर सब्सक्राइब करे से कोई मतलब नहीं है फिर। त अब मैं का करूँ? अभी कुछ नहीं बिगड़ा है। जाके दबा बेल आइकन ला। नहीं तो देख लेना, जिंदगी भर रोओगे, पछताओगे।